श्री गणेश सकळ सुखदायक। दाता श्री गणेश सकळ सुखदायक। देवो ना देव गणो ना गणनायक। देवो ना देव गणो ना गणनायक। दादा श्री गणेश सकळ सुखदायक। दाता श्री गणेश सकळ सुखदायक। श्री गणेश सकळ सुखदायक। दाता श्री गणेश सकळ सुखदायक। देवो ना देव गणो ना गणनायक। देवो ना देव गणो ना गणनायक। दादा श्री गणेश सकळ सुखदायक। दाता श्री गणेश सकळ सुखदायक। मीठा मीठा मोदक केरा थाळ धराओ। मीठा मीठा मोदक केरा थाळ धराओ। रात दिवस विनायक तारा गुण गाओ। रात दिवस विनायक तारा गुण गाओ। सर्वे कार्य करवामा बनो तमे सायक। सर्वे कार्य करवामा बनो तमे सायक। दादा श्री गणेश सकळ सुखदायक। दाता श्री गणेश सकळ सुखदायक। देवो ना देव गणो ना गणनायक। देवो ना देव गणो ना गणनायक। दादा श्री गणेश सकळ सुखदायक। दाता श्री गणेश जय
पार्वती पुत्र मंगलाय तनो गण सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्धाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। હવે તમે ત્રણેય આરતી લઈ લો। આરતી પાછળ આપી દો વધારે આરતી। ગણેશ પાઠ બેસાડ્યા ભલાની ભજે ભગવાન સગા સંબંધી તેડી જો પૂજા હોય મોરા સગા સંબંધી તેડી જો પૂજ્યા હોય મોરા ગણેશ પાઠ બેસાડ્યા ભલાની
સંત શિરોમણી જલારામ બાપાની જય. જય હો, જય હો. શ્રી શુભ વિવાહ લગ્ન પત્રિકા અથ સ્વસ્તિ શ્રી મનુ પરવિપાર માર્ગ સમયાતીત સંવત 2076 તથા શાલિની વાહન શકે 1941/42 નામ સંવત્સરે અને હેમંત ઋતુ શુભકારિણી માગસર માસે શુક્લ પક્ષે બીજ તિથો 17 ઘડી કલાક 59 પરમ લગ્ન તિથો ગુરુ વાસરે જ્યેષ્ઠા નક્ષત્રે 7 ઘડી 34 કલાક જ્યેષ્ઠ નક્ષત્રે શુલ યોગે 14 ઘડી કલાક 46 પરમ શુભ લગ્ન યોગે તાત્કાલિકે વણિજ કારણે વૃશ્ચિક રાશિ સ્થિતે ચંદ્ર વૃશ્ચિક રાશિ સ્થિતે સૂર્ય ધન સંક્રાંત ગ્રહ એવામાંથી પંચાંગ શુદ્ધો અશ્મિના દિન માર્તળ મંડળ દયાત ઇષ્ટ સમયે બીજ લગ્ને નમસ ટાઈમ હસ્તમેલા સમયે વર પક્ષે સર્વદમ પરાયણ દરજી પરમાર અટકમ એમ શ્રેષ્ઠ શ્રીમાન જયેશભાઈ ભીખાલાલ ગામ દરમલી હાલ બોરીવલી તસ્ય ભાર્ય અખંડ સૌભાગ્યવતી મીનાબેન તસ્ય પુત્ર રત્નમ હર્ષ નામ્ય વરા એવં કન્યા પક્ષે સર્વધમ ધર્મપરાયણ દરજી કશ્યપ ગોત્ર રાઠોડ અટકમ શ્રેષ્ઠી શ્રીમાન નરસિંહભાઈ કાલિદાસ ગામ કન્યા હાલ દૈસર તસ્ય ભાર્ય અખંડ સૌમતી વર્ષા તયો કન્યા રત્નમ કિંજલ નામ રૂપિણી ઉભયો પાણીગ્રહણમ શુભમ ભવતુ શ્રીરસ્તુ કલ્યાણમસ્તુ તેન શ્રી લક્ષ્મીનારાયણ પ્રિયતામ નમઃ દિનાંક 28 માહે 11 સન 2019 શુભમુહૂર્તમ ક્ષેમં કલ્યાણમ આરોગ્યમ આપિદ આરોગ્યમૈશ્વર્યમ નિર્વિઘ્ને स्वाहा रूप्याणाय स्वाहा दानाय स्वाहा समानाय स्वाहा चार चमचे
ઉતારો તારી આરતી રે સત્યેશ્વર બોલો मंगलम गरुड़ध्वज मंगलम कुंडलीकाक्षो मंगलायतनोरि सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। હવે ગોર ફરી જા આરતી આપતા આપતા ગોર ફરી જાઓ ને એના વિઘ્નોને પણ ભગવાન દૂર કરે। જો આ શ્લોક આવડતો હોય તો બધા મારી સાથે બોલજો, ન આવડતો હોય તો વાતો કરજો, બરાબર છે? ત્વમેવ માતા પિતા ત્વમેવ त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। कायेन वाचा मनसेन्द्रियेण वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यत् सकलं तस्मै બંને કાન પકડવાના। ગતમ પાપમ ગતમ દુઃખમ ગતમ દારિદ્ર્યમેવ ચ આગતા સુખ સંપત્તિ પુણ્યોહમ તવ દર્શનાत् મંત્રહીનમ ક્રિયાહીનમ ભક્તિહીનમ સુરેશ્વરી યદ પૂજિતમ મયા દેવી પરિપૂર્ણમ તદસ્મે
માતાજીને કાળી માને પ્રાર્થના કરો કંઈ પણ ભૂલચૂક થઈ હોય ભગવાન ક્ષમા કરજો તમારું લગ્નનું કાર્ય નિર્વિઘ્નપૂર્વક પૂર્ણ કરજો ચમચીમાં પાણી રાખો અને એના ઘર શાંત્યા કરે ભગવાન પરમેશ્વર પ્રિયતા પાણી કહેવાનું ભાઈ અગ્નિ ઉપર ચોખા બદલાવાના ગચ્છ ગચ્છ સ્થાન પરમેશ્વર અગ્નિ ઉપર યત્ર માયા સંત્ર ગચ્છ ભોયજ્ઞા ભો બ્રહ્મન સ્વ સ્થાને ગચ્છ આ બધી કયું ફળ તમને ભાવે છે હા મૂકી
ऑफ बीट है पर कुड़ियां दे नाल बहुत स्वीट है। मुंडा थोड़ा ऑफ बीट है पर कुड़ियां दे नाल बहुत स्वीट है। ढोंगी सा ये बड़ा ढीठ है, वायरल हो गया ये ट्वीट। पर फूल वूल करने में कूल तू बड़ी तेज कटारी है। शगन तेरी की लगन तेरी की हमने कर दी तैयारी है। नचते ने सारे रल मिल के आज हिले डुल के ले सारे के सारे नजारे। नचते ने सारे रल मिल के आज हिले डुल के ले सारे के सारे नजारे। खसमानू खाने लालू बड़े करारे चढ़ चढ़ के चौबारे तेरा मनाल स्वीटू आजा मारे। आलू बड़े करारे तेरा मनाल आलू बड़े करारे चढ़ चढ़ के चौबारे तेरा मनाल स्वीटू आजा मारे। मुंडे पेलेंटी मेरे लिए हो गए सेंटी, तेरे लिए मैं सेट हूँ इस बात की गारंटी। पर फूल वूल करने में कूल तू बड़ी तेज कटारी है। सहरा बांध के कूद फांद तुझे ले जाना इस बारी है। नचते ने सारे रल मिल के आज हिले डुल के ले सारे के सारे नजारे। नचते ने सारे रल मिल के आज हिले डुल के ले सारे के सारे नजारे। खसमानू खाने डीजे गाने बजाने आ रुठड़े रुठड़े चीजा फूफड़ हमने सारे मनाने आ। जोर जोर से शोर वोर कर डीजे गाने बजाने आ रुठड़े रुठड़े चीजा फूफड़ हमने सारे मनाने हैं। पर फूल वूल करने में कूल तू बड़ी तेज कटारी है। शगन तेरी की लगन तेरी की हमने कर दी तैयारी है। नचते ने सारे नचते ने सारे नचते ने सारे रल मिल के आज हिले डुल के ले सारे के सारे नजारे। नचते ने सारे रल मिल के आज हिले डुल के ले सारे के सारे नजारे। नचते ने सारे नचते ने सारे तुम्हें बचा लो। खसमानू खाने खेलन क्यों न जाए तू हो री रे रसिया। खेलन क्यों न जाए तू हो री रे रसिया। पूछे है तुम्हें सारी भुइया कहाँ है बदरी की दुल्हनिया दुल्हनिया। कुर्ती पे तेरी मलू गुलाल रंग बता ब्लू या लाल। एयर में तेरे उड़ते बाल आजा रंग दू दोनों गाल। अरे सारा रा रा अरे सारा रा रा अरे सारा रा रा कबीरा सारा रा रा। बेबी के देखे झुमके लगा दे चार ठुमके छोरे नाचे जम के। यूपी में दिन दहाड़े विंडो और छत पे ताड़े हम देखे आंखें फाड़े। अरे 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 तुझ पे टिकी है मेरी नोटी नजरिया। तुझको बना करके तुझको बना करके तुझको बना करके ले जाएंगे बदरी की दुल्हनिया। तुझको बना करके ले जाएंगे बदरी की दुल्हनिया। रानी बना करके ले जाएंगे बदरी की दुल्हनिया। मुन्निया रे मुन्निया बदरी की दुल्हनिया। मुन्निया रे मुन्निया बदरी की दुल्हनिया। बेबी बड़ी भोली है बेबी की रंग दी छोली है। अंग्रेजी में खट पिट मैडम री बुरा न मानो होली है। रामा रामा गजब हो गया तरसी नजरिया लड़ गई।
आई जवानी जुल्म हुई गवा किस आफत में पड़ गई अरे सारा रा कबीरा सारा रा हो रामा रामा गजब हो गया तरसे नजरिया लड़ गई आई जवानी जुल्म हुई गवा किस आफत में पड़ गई हाय मैं मर गई सूली पे चढ़ गई नो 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 कहना था लेकिन हाँ कर गई दिल तुझको सेंड में तो